बात दौड़ करी हुन तो सुकून क्यों तो बादशाह जी के जाने सुभाणे रानी बनदी पांचों को सो वतनो मारे चवण लॻिया धाव मन नथो सुञाणे माण्हुनि खे उन्हनि जी लजाइया उन्हनि जी दिया धारियाणी नाया उन्हनि माण्हुनि हिकिड़ी साहित्य मूंखे न विसारी छो जे करे धारियाणी मुल्क में धाणो लॻी को धारियाणी धीउ खजी उनजो तफ़ातो घटि हूंदो आहे पर मुंहिंजे माण्हुनि जो हाल उनजे कले जा चाक थी विया कहिड़ो हाल माण्हुनि जो चवण लॻी अधाउमर जेकर हुयसि दारी उमर दा जेकर हुयसि दारी उमर दा माण्हुनि कॾे विसारी जेकर हुयसि दारी जेकर हुयसि दारी उमर दा जेकर हुयसि दारी उमर दा माण्हुनि कॾे विसारी जेकर हुयसि दारी धारियाणी दीन हुजे पोइ वादो कीअं न कई चवण लॻी असां माण्हुनि जी लज खे मथे ज़ुल्म करे वेठो आहियूं पर मुंहिंजो हाल उन्हनि माण्हुनि खां सवाइ मुंहिंजो जीअण जंजाल जेर ऐं तोखे ॿाहिरि थो ॾियां उहो कहिड़ो संत में सूअ सूरत जो तो सुनायो सूमरी की जिन देखे तमाशा पवित्रल हेरकारे ता पवित्रल हेरकारे किसी दंगे पवित्रल जेवर सोना चांदी रूपा बखल रेशम शोल थी पाई चवण लॻी अदा उमर हवेलियूं हार हीरा हस हवाले हाथ न्याणियुनि जी हवेलियूं असांजे लाइ उहो पखो चङो उहो सोरियूं सुठियूं उहो जेवर चङा हवेलियूं हार हीरा हवाले हाथ न्याणियुनि जी जवाहिर
लाल क्यों मखदूर जवान वचन वेड़ी तिन सा विच में या कई हर इंसान मौत के वक्त उनके विच ही नजर हो दिया विच ही वेल वर्ण जो मुंह क्यों वचन वेड़ी तिन सा वेही विच में हर उम्मीद उमर में ठीक सवार उमर में ठीक सवार वर्ग मचाल पांगिरा उमर में ठीक सवार उमर में ठीक सवार उमर में ठीक सवार चमन लगू अब अजन लगूड़े हंग चवे आमद वया उठी उकरी व्याख्या सही पर हाल करी अर्ज करी खड़ी मान जवाती मार खड़ी मान खड़ी मान खड़ी मान जवाती मार कितना मलमल दोआ चोली मेरी चोली बना है चोली मेरी साबुन तुला में कितना मलमल दोआ सीने दे विच दागरा दी जांच क्या की रोवा रोवा दौड़ दौड़ के मैं पाटन जावा दौड़ दौड़ के मैं पाटन जावा में जरा जन बेड़ी खेलिया दौड़ दौड़ के मैं पाटन जावा राजन बेड़ी खेली हाथ बोरा करिया तोरा सब हाथ नाही मेरी तेरी बस चली गया मेरी पड़ी खाली है मेरा अहीर झूठन को सदियानी रंग पूजी राव
रांझन तख्त हज़ारनि जो बादशाह रात सुते ख्वाब में हीर ॾिठी सुबुह जो होश वियो हर कंहिंखे पुछंदो वधीक के ॾिठी कंहिं बि निकितो त मूं ॾिठी इन जो खाइण पीअण निंड हराम हर कंहिंखां पियो पुछंदो वधी के ॾींहं गुज़रिया को जोगी जो संग मटियो उन सन्यासिन जे टोले खे ॾिसी अची बादशाह पुछण लॻो ऐ जोगी जोगीरा अवी देश परदेश जंगल भर गोठन बाराड़ियुनि में रुलण वारा अवा को ॾिठी न हुजे त को ॿुधी कहिड़े मुल्क जी राह जोगी चयो साईं असीं ॾिठी या ॿुधी त कोन आहे पर जे असांजो चवण ॿुधे त ॾिसंदे ज़रूर राजन चयो भला कीअं साईं ॾिसण ॾुखी ॻाल्हि आहे कहिड़ी बादशाही छॾणी पवंदी तख्त फिटो करणो पवंदो ताज किराइणो पवंदो सची सिक हीर मिलणी हुजे त घेरू कपिड़ा पाइणा पवंदा मुरलियूं सिखणियूं पवंदियूं दर दर पिनणो पवंदो माण्हू चवंदा आहिनि त पुछणा न मुंझणा आख़िर किथे न किथे असां सां गॾु हलंदे पोइ रुलंदा घुमंदा पिनंदा किथे न किथे ॾस पइजी वेंदो इश्क जो बीमार रांझन जोगी सां गॾु मुरलियूं सिखण लॻो मुरलियूं सिखी फारग थियो तख्त फिटो कयो राज रुलाए जोगियाणो वेस पाए हलियो बीन वॼाईंदो काईंदा काईंदा रावी नदी जे कप ते पुछियाई त कहिड़ो शहर माण्हू चयो त रंगपुर कहिड़ो बादशाह माण्हू चयो नालो चूचक पर संदसि न्याणी हीर वॾी काबिल थी जी नालो ॿुधी जर जागी पियो ॻोल्हा कई महल जी आयो महल मांदा महल जो दर बंदो रात पइजी वई आशिक बीन खणी वेही जो वॼण लॻो हीर पेस थी बीमार मसे मसे निंड आयल बीन जो सुर ॿुधी सुजाग थी ॿुधण लॻी ॿुधाई त बीन उहो इश्क वारा सुर जो कले जो विंझा छॾी यकदम रड़ कई ओ बानी तू ॾिस ॿार जोगी आया के ॾिसंदा जोगी आया के ॾिसंदा ॾिस सामी आया के ॾिसंदा जेकी मुरलियुनि तुंहिंजो कलेजा विंझी छॾिया लथी बानी ॾिसे हैरान थी अची चवण लॻी को परदेसी जोगी आहियां हीर चवण लॻी बानी हिननि जोगियुनि खे आखाज पर मुरलियूं बंदि करण खां मरी वेंदसि बानी आखा जो थार खणी आई आछियाई हिन बादशाह खे आखा जो कहिड़ो कंदड़ हयो ठेलो किरी पियो मोटी आई चवण लॻी हुननि आखा किराए छॾियो हीर चवण लॻी बानी इनके हीरा लाल जवाहर गोहर पद्मन जा माल थार भरे आछिया पर मुरली बंद करे त आऊं मरी वेंदे बानी हीर जो थार भरे लथी अची चवण लॻी जोगी मुंहिंजी साईं जी निंड थी फिटी हे हीरा ऐं लाखे जी क़ीमत वारा थार भरियल वठो बीनू बंदि करियो
हिनन के करो कदो है ठेलो हीरा किरी आवार राजन चिवानी तू छोपड़ी जका खणी उन्हीं के मोकल जे दीदा जा बुखाया लाई अची चवण लगी वो जोगी तुझी इश्क जा बीमार तुझे जलवो पसण आया है हैरान थी हीर केड़ा जोगी अदा किस्सा थी इश्क वारा पर हीर माना रब जी खलकल जन्नत यो बानी विच में भी धक्का जले विचा पई वारे यो शैतान ओ राजन जी को तख्त फिटो क्यों हीर जी सिक में हलियो सच्चो आशिक रब जो वली उन्हनि खे खाइण पीअण निंड हराम हूंदी आहे हिकिड़ी तमा हूंदी आहे त मूंखे उहो हीर मिले हीर नथी सच्चा आशिक हूंदा आहियूं जॾहिं पंहिंजो सर कुर्बान कंदा आहियूं तॾहिं हीर उन्हनि खे कदमे में सामे ईंदी आहे लथी हेठ चवण लगी जोगी आदि अदराती कहिड़ियूं बीनियूं जोगी चवण लॻो त हीर न ॿुधो आधी रात कोई दुनिया वाली आधी रात कोई दुनिया वाली जब ख्वाबों में खो जाती है ऐसे में मोहब्बत हे जोगी किसा परी मौसमे आधी रात को ये दुनिया वाले किसा परी सुनी भरी उठे अदरात जो खो जाते हैं ऐसे में मोहब्बत के रोगी यादों पे चिराग जलाते यादों की चिराग जलाती है यादों की चिराग जलाती है हर इंसान रब जे मिलण जी उनजी कुर्ब हासिल करण हली पियो सारी उम्र नेकियूं करे पर हिकिड़ी दो में जलियो वञे उनखे रब जो दीदार नसीब न थिए ऐं सारी उम्र इएं रुलियो पर अहिड़ो को हिकिड़ो कमु करे वियो जे अॻी वियो करते हैं मोहब्बत सभी मगर हर दिल को सिला कब मिलता है हर दिल कामयाब न थींदो आहे पर हिकिड़ी ॻाल्हि जॾहिं ॾोहारी इंसान मैशर में अची पहुचंदो रब चवंदो आहे मुंहिंजा बाना अलस्तु ॾींहं वारो कौल यादि कर जॾहिं मूं चयो अलस्तु का बि रब्बिकुम तो वर्दी है त कालू भला पोइ मोकिलियो तोखे जग में तो विसरी वियो मैं राजा ही था तू हीरन थी हम अपना प्यार निभा न सकी यूं प्यार की ख्वाब बहुत देखी ताबीर मगर तुम पा न सकी पोत वञी भुली में
जेकी उतां डो जो घटवा खणी आयो आई ओ ॾिसी अहिड़ी टीकावड़ जी जहनम जी हेठियों पासो उन वैल में हणी छॾियां। पर हाणे हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजा नाव खोड़ ऐं रज़ा गोश्त तोखे रिज़्क़ अता कयो ऐं करीम हुस्न ते कर्म किया ऐं लतीफ़ बणजी तोखे लुत्फ़ अता किया। आख़िर खोड़ क़िस्म पर हिकिड़ो नालो सत्तार सत्तार चई 70 ढकण वारे खे 70 माना उगाड़ न थिए। दुनिया में तूं अछो बग बनी वॾो साफ़ो वधी चङो जुबो पाए वॾी तस्बीह गले हणी माण्हुनि विच में निमाज़ूं पढ़े उन्हीं जूं लॼूं ते तके। हाँ इन डो में तोखे जलियो वञी जेकॾहिं कल्ह पंहिंजी हेड़ा डो करे आयो जेको तुंहिंजा दोस्त हुआ जेको भाउ खां वधीक तोखे कुर्ब ॾींदा हुआ पंहिंजे घर में पंहिंजी नियाणियुनि सां गॾु विहाराईंदा हुआ उन्हीं जे घर में तो अखियूं हयूं जेकॾहिं ऐब खोलियां त मुंहिंजो नां सत्तार न ॾिजे। ऐं तोखे कीअं उघाड़ो करियां रब पियो चए बाने खे छा पर्दा जो हटा दूं चेहरे से तुझे लोग कहेंगे हर जाई। लाखे इंसान दुनिया वारा जेको इन जाइ ते गॾु आई वो सभु समझंदा ही त मुल्क हो असांखे तकरीरूं ॿुधाईंदो अहिड़ो तो जो ऐब खोलिया पर्दा जो हटा दूं चेहरे से तुझे लोग कहेंगे हर जाई। मजबूर हूं मैं रब मजबूर है मजबूर हूं मैं अपने हाथों मंजूर नहीं तेरी रुसवाई। हाणे छा करियां हाँ तोखे इन जी सजा पर नालो मुझे कायम रहो सत्तार मानू की कल न कोई तो केड़ो दो के सोचा है कि अपने होठों पर मैं चुपकी महर लगाऊंगा। सोचा है कि अपने होठों पर मैं चुपकी महर लगाऊंगा। मैं तेरी सूरजती यादों से इस दिल को बहला लूंगा। मैं तेरी सूरजती यादों से जो रब इंसान मथे केड़ा कर्म दुनिया में तैब न खुलिया पर क़यामत में ढकण वारो उन्हीं जी इश्क जा बीमार एड़ा लाखे राजा इन दुनिया मथे आशिक थी गुजरिया हीर उन्हीं जी सिक में पान हेठ लेण आई। राजन की चवण लगी राजन मुझे मथे की पर्दा आई जेकॾहिं हीअं मिलंदी सुभाणे रुसवाई। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद कुबा में नमाज पढ़ी 16 ॾींहं कीअं वो हुज़ूर के दिल में हिकिड़ो सदमो हो मुझे अबी इब्राहिम जो काबो हरम मुखे हुक्म न जो हुन बैतुल्लाह ॾियां सिजदो करियां। हुक्म हो मस्जिदुल नबी वो बैतुल मुक़द्दस ॾांहुं हू त नबियनि जो काबो हो पर रब जो घर हुज़ूर जी दिल में इहो सदमो त कॾहिं हुक्म थिए। हज़ारे साहबी पोइ ते नमाज़ी पहिरीं तकबीर हई क़याम कयो पहिरीं रकात हुज़ूर जे दिल जो ख्याल रब खां सेन न थियो वही लथी नमाज जे विच में हुक्म मिलियो ऐं मुंहिंजा हबीब वार वार तुंहिंजो आसमान ॾे ॾिसण
हाणे मूंखां नथो सही जी अॼु खां वठी तो जो काबो हरम आहे हुजूर जो मोह मस्जिद अल-अक़सा ॾियां जी हुक्म में थी विच नमाज में फिरी पिया हाल कहिड़ो थियो असां बि हैरान लती साईं तो चए तो मीए मंगणे पाण में की जा ॻाल्हि ॿुधी मीए ए मंगणे पाण में कई जेकी ॻाल्हि ॿुधी ही असां बि वीर पिया विमास में अकल वईस उजी हाणे पाण केॾा वञूं सो रठिया सोधियो ताइन सुधी हिक बीज ते ॿुधी भई ख़बर हुई खेगार की पर डो उ सच्चा आशिक़ हुजूर जी फरियादी डो फिरी पिया सलाम वारी ते ॾिठो चईंदी अवां खे जन्नत अता थई अशरत मुबशरा बशारत जन्नत ॾिठी पर जेकॾहिं उन ई ॾींहुं सभिनी जे विच में हिननि जे लाइ जन्नत अचे इहो बि ॻाल्हि चङी न हुई हीर चवण लॻी हेर हली वञो हुन बाग में वियो सुबुह थींदे पाणी घुराईंदुसि राजन पंहिंजा साथियुनि जो टोलो खणी आयो हुन बाग में वेठा तूं दुखाए सुबुह थियो सुजाग थी रही हीर धाम घड़ियूं कुकरा करण लगी सायरियूं डोड़ी आई अमा छा थियो ते मूंखे नाग ॾस हणी वियो कहिड़ो नाग कीअं नंग हयो चवण लॻो त कारी हर नाग हो कहिड़ो हाणे हुनजी दीदार जी बुख आयल आहियां जेको जान हाणे मुंहिंजा वेहल आहे इहो आशिक़नि जे इंतज़ार में उन जन्नत में जेकी हूर लती सही तो फरमाए जोगियाणियूं पुछनि जे कॾहिं ईंदा कापड़ी इज़राइल पियो चए मूं गंढी ते छॾिया हुआ तंदू मंझि तुंबन अॼु सुबुह अचणो आहे हलण संदी हुकुम में हाणे हेड़ी मिलंदा पर इहो इंतज़ार जूं घड़ियूं उन्हनि खां सहन न थियनि साहेलियूं चवण लॻियूं मां असीं झट पिया वैद घुरायूं अची चयो अम्मा खे ऐं महाराणी तुंहिंजी धीउ मरे पई नांग ॾसाणी वियो मां पुछण लॻी अॼु हीर छा थियो अम्मा आऊं त मरां पई मूंखे वेह विकोड़े वेठा जाड़ हणण वारा को जूना जोगी घुराइण खां मरी वेंदुसि वेह लागी अची महाराणी चूचक बादशाह खे चवण लॻी साईं पंहिंजी धीउ हिकिड़ी मरे पई चूचक डोड़ी आयो ॾिसे त तड़फला अमा हुकुम करियां अहिड़ा जोगी नाग जो खाधो मोल माण्हू जीरो कई हुकुम थियो के जोगी आया जीअं जीअं जालू हणनि थी वधक वेह में जाबो आख़िर मुल्ह खे घुरायो त समझ नथी पए वेह नथो लहे चवण लॻी थी इश्क जा वे आया संग थियल उन खेड़े सां झट निकाह करियो जंहिं जा छना ॾिया विया तयारियूं थियूं हीर पुछण लॻी ही छा चवां शादी कहिड़ी कंहिंजी अमा तो जी